कार्तिक के महीना छठ निचका गइल बा। तो छठ के ऐसा पर्व हो जी हमनी के घर छठ मेहरारू लो भूख जाई तब भूखी लो मेहरारू लो अब पसीना छूटेला मरद लोग वो कहे जी बोलो श्री हरिलाल चौधरी जी हबीब नगर से 51 रुपया के धनराशि प्रदान करनी। सुखी संपन्न रही निरोग रही भगवान से प्रार्थना करो पूरा परिवार सहित हंसत खेलत मुस्कात रही। तने सादा पनिया जय सादा ए बबुआ हाजी मरद लोग के पसीना छूटेला आ मेहरारू लो छठ भूखेला। सही बात बा ई बात हम काहे कहत नहीं काहे कहतनी जी छठ के दिन है भोर ही मेहरारू जगा दिए सन काथी भोरे भोरे हाजी आ मेहरारू लोग जगा दिया मर्द लोग हंसुआ लेके खेते खेते छिछियाइल फिरी काहे खातिर काहे कहती 24 कोसी भरे के 24 गो ऊख ले आवो। अच्छा ऊख लेके ओइले तले कहते कि हर दिन ई खे छूट गवे कल बाजार में ना लियाई हर दिन लेके ओइले तले कहते कि ना आदियो लियावे के बा माने सवेरे से सांझ ले घाट पर से घर से बाजार में से घर है घर से बाजार में से घर है जान लो सही बात बा रतियो खान मेहरारू लोग के नींद ना लगी आ मरद तो दिन भर के हारल बड़े निर्भय सुतल बड़े आ 3 बजे भोर में जगा दिया सब मेहरारू सही बात 3 बजे भोर में सुनता नहीं जी का उठी उठी हम घाट पर जाता नहीं बेरा हो गल घाट पर जाके चलो चलो आ भोर ही में जगा के कौन से कि सुनी बोलो भातवा चढ़ा दिले बनी हाजी तने उतार के पसौ दे आ तनी दलियो छमक दे आ तनी सब्जिया चीर देले बनी तने ओरा के छमक देबे बा ठीक बा जाई नु मिक्सचर मसाला आ वे घटिया पर जाके गाइलो का गाइलो कॉपी कॉपी बोलेली छठिया माई सुनिए सेवक लोग मोरा घाट दुभिया उपज गइले मकरी बसढ़ले ले ए बबुआ 2 अक्षर गाई लो घूम के सूरज भगवान की ओर ताकी लो अब कहला लो जब परीक्षा लेता रे हाजी और ई दिन 5 बजे उठ जात रहे हैं आज 6:30 हो गल देखो इनकर परीक्षा ली होगा 6:45 होके चल देलो चलो हम मन में ठान ले बनी कबो सूरज भगवान की ओर ताकी लो कबो ठेकुआ की ओर ताकी लो हाजी जे कब उगस जे हमने के अपन पारण करी जा उहे गावे ला लो का गावे लालो छोटी माटी हरे माल न बिटिया के भुइया लोटे हो किसा छोटी माटी माल न बिटिया के भुइया फुलावाली यही होए माली नयर घके हो बेरा इहे लय में तनी हमने के कोई प्रकार से गावल जाला काथी लागी रूसे ले हथिया हे बबुआ है देखो हाजी अनेकों प्रकार के गीत हमने के यहाँ गावल जाला बरले बा कथी लागी रूसे ले हथिया तो कथी लागी महाऊत हो सोहर में भी एकरा के लोग गा लेला हाजी केंगा सोहर में एकरा के लोग गावेला ए गीत के
सोहर में एकरा के लोग आवेला। हाँ, हाँ। ना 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 ना। कहे लगी रूस ले हथिया तकथी लगी महाभूत हो ए लाला ना कहे लगी रूसे ले हाकिम बाबा छठियों ना पूजे ले हो ललना कहे लगी रूसे ले हाकिम बाबा छठियों ना पूजे ले हो दाना लगी रूसे ले हथिया पीताम्बर लगी महाभूत हो ललना बेटा खातिर रूसे ले हाकिम बाबा छठियों ना पूजे ले हो ललना बेटा खातिर रूसे ले हाकिम बाबा छठियों ना पूजे ले हो घोड़ा घोड़ा चढ़ी आवेले हाकिम बाबा डोला चढ़ी उनकरा बहुआ हो ए ललना गोदी भरी आवेले कवन बाबू छठी के बरत भइले तो हमने कि यहाँ छठ के गीत कई प्रकार से होला प्रचलित दुइये गो लय बा। हाँ जी। बाकी अब एगो गीत हम गावे जाता नहीं जौन हर जगह गाइले। हाँ, दुनिया के मालिक मर्यादा पुरुषोत्तम राम के हाँ जी। प्रिय भक्त श्री हनुमान जी महाराज के आराधना प्रार्थना कइल जाओ। जय हो जय हो। लनवाई बाबा सुमिरा नवा करी कलश की बाबा ए बाबा हम तारा विषय में पढ़ले नहीं खी हाँ जी। बाकी सुन ले बानी। हाँ हाँ। तनियो समानावा में कोई निराशा का तनियो समानावा में कोई हानि के समुंदर बाबा गइल रहनी लाका हानि के समुंदर बाबा गइल रहनी लाका तनियो समानावा में कोई निराशा का हानि के समुंदर बाबा गइल रहनी लाका लंका जरनी मरले रहनी अच्छा यह कुमार लंका जरनी मरले रहनी अच्छा नीला लनवाई बाबा सुमिरा आई तब हाँ जी। अब भगवान के नाम के जयकार लगाई हाँ। प्रेम से बोलिए आनंद कंद भगवान की जय।